जोहार। राष्ट्रीय आदिवासी अखबार दलित आदिवासी दुनिया की तरफ से मैं मुक्ति तिर्की बोल रहा हूँ। हमार आदिवासी मन कर खबर हमरे देवत ही और एकर से हमरे चाहिला कि पूरे देश कर हमर आदिवासी मन से मन के हमरे जोड़ सकीला। आज विशेष खबर यह है कि एक वरिष्ठ वकील आनंद भंडारी ने कलकत्ता हाई कोर्ट में याचिका दाखिल कर रहे हैं। याचिका दाखिल करके चाय बागान कर श्रमिक मन कर लगिन जे नया सरकार परमिशन दे है लॉकडाउन के समय में चाय पत्ता तोड़े के लिए और चाय बागान में काम करे के लिए, भले 25% कर हो, लेकिन जे शर्त देवल रहे सरकार बट से बागान खोले के लिए, से शर्त मन बागान मालिक मन पूरा नहीं करत हैं। ऐसे वकील आनंद भंडारी हाईकोर्ट में अपील कर रहे हैं, याचिका कर रहे हैं कि इम बागान मालिक मन जे शर्त नहीं पूरा करत हैं, से कर चलते वो मन के जुर्माना करे के चाही और वो मन के सजा मिले के चाही। ये बहुत बड़का बात होला। अगर हमरे कर आदिवासी चाय बागान मजदूर एकर से फायदा उठावें। वह लेखे टी बोर्ड कर उप निर्देशक रमेश कुजूर, सिलीगुड़ी से टी बोर्ड कर उप निर्देशक हैं। उमन टी बोर्ड की तरफ से कुछ निर्देश जारी कर रहे हैं, 21 सूत्री निर्देश। एकर में कहल जा है कि चाय बागान मजदूर कर बागान काम करे से पहले और बाद में कोरोना वायरस के बारे में स्क्रीनिंग होके चाहिए। ओकर साथ ही उमन कर सही ग्लव्स होके चाही, मास्क होके चाही और हाथ धोए के लिए पानी और साबुन कर व्यवस्था होके चाहिए। वही रंग चाय बागान कर उत्पादन प्रक्रिया में और ओकर भंडारण में, गोदाम रखे में, परिवहन में, हेने होने ले जाए में, पैकेजिंग करे में कोरोना वायरस का जो नियमावली है, से नियमावली के पूरा करे चाहिए। अब चाय बागान मालिक मन इस शर्त मन के, इस नियम के पूरा करवाएं कि नहीं करवाएं, तो इकर देखभाल होके चाहिए। और नियमावली में ये भी कहा गया है कि बागान कर श्रमिक आपस में 1 मीटर कर दूरी रखत हैं कि नहीं, सही में बार बार साबुन से हाथ धोत है कि नहीं और हाथ धोए के लिए पानी और साबुन कर इंतजाम है कि नहीं। ये सब के देखे के लिए सुपरवाइजर कर भी नियुक्ति करे कर नियम बना है। अखन हमरे के देखे का है कि जे नियम टी बोर्ड बनाए हैं, से टी बोर्ड कर नियम पालन, नियम कर पालन सही ढंग से होए के चाहिए। हमार नौजवान मन से हमरे अपील करीला कि जे नियम है, से नियम कर पालन करे कर बारे में खबरदारी रखमें और कोनो समस्या हुई तो आगे बतावें, टी बोर्ड के खबर दिलाएं। ओकर संगे संगे टी बोर्ड कहा थे कि अगर कोरोना वायरस कर कोनो संदेहजनक पीड़ित चाय बागान मजदूर कर बीच में लगत है, कोनो शंका दिसत है, तो तुरंत चाय बागान मालिक मन कर ड्यूटी है कि उमन के नज़दीकी corona virus health centre में खबर दे का है और आगे कर उमन कर जे भी स्वास्थ्य कर लगिन, इलाज कर लगिन इंतजाम करे के चाहिए। गौरतलब बात यह है कि उत्तर बंगाल में 14 चाय बागान बहुत समय से बंद हैं। कोई कोई बागान तो 20 साल से बंद है, कोई 3 साल, कोई 4 साल, जेकर से कि करीब 12,000 चाय बागान कमिया मन प्रभावित हैं और उमन ले मात्र फौलाई मिलत है, जो कि महीना में, 3 महीना में एक दफ़े मिलेला। 3 महीना में एक दफ़े मिलल से इमन भारी संकट में है, काहे कि 12,000 मजदूर और। ओकर जे परिवार मिला के करीब 50,000 आदमी मन, श्रमिक परिवार एकर से प्रभावित होते हैं। तो 3 महीना में एक दफे फौलाई कर पेमेंट होएला तो और भी मुश्किल हो जाएगा, काहे कि बैंक है, बैंक बगान से 15 किलोमीटर, 20 किलोमीटर दूरिया है और एखन लॉकडाउन कर चलते गाड़ी घोड़ा बंद है से बगान कर आदमी जाए नहीं पा रहे न बैंक तक और खर्चा चलाए के लिए कितना मुश्किल कर सामना करे के पड़ा है। एकर से चाय बागान यूनियन कर कुछ नेता मन मांग कर रहे हैं कि बैंक कर ऑफिसर कैश लेके बागान में, कैश और अपना रजिस्टर लेके बगाने जाए करके कैश पेमेंट करे के चाहिए, काहे कि एखन जैसन कि अंतिम पेमेंट मन के मिले मार्च महीना में और अगला पेमेंट 3 महीना बाद मिली। ऐसन हालत में घर कर खर्चा चलाए के लिए बहुत मुश्किल कर सामना करत हैं। तो अपील करेला कि बैंक बट से इतना इंतजाम हो कि बैंक अधिकारी बगान जाके वहीं घरे घरे, चाहे बगान कर जो ऑफिस है, ऑफिस में सबके बुला के वहीं पेमेंट करें। टी बोर्ड जे 21 सूत्री और 15 सूत्री नियमावली बना है, से नियमावली अनुसार प्रत्येक श्रमिक के हेल्थ कार्ड बनाकर नियम है कि श्रमिक कर नाम, आयु और ओकर स्वास्थ्य कैसन है और परिवार का स्वास्थ्य कैसन है, परिवार में जितना बना है उतना मन कर ओकर स्वास्थ्य रिपोर्ट और भ्रमण रिपोर्ट भी तैयार करके रखे के लिए कहते हैं और कहते हैं कि प्रत्येक बगान में जो अस्पताल है, अस्पताल में MBBS doctor, trend nurse और जो आवश्यकता अनुसार दवाई, जो जरूरी समय में दवाई लगे, दवाई कर व्यवस्था है चाहिए और चाय बागान में काम करे घड़ी जे औजार प्रयोग होवत है, से औजार के भी जीवाणु मुक्त करे के लिए करे के चाहिए। ऐसा नियमावली बना है से और मजदूर मन जो क्वार्टर में रहत हैं, से क्वार्टर के से उनकर घर के भी, उनकर सब लाइन के सैनिटाइज करे का है और जीवाणु मुक्त करे का है। अब हमरे के देखे का है कि टी बोर्ड कर नियमावली के नियम के चाय बागान मालिक मन मानत है कि नहीं मानत है। एक बहुत दुखद समाचार भी है कि हमरे कर साथी और 20-25 साल से जो संग देवत रहे नवल किशोर मिश्रा जी, अब हमार बीच में नखें। 2 दिन पहले उनकर हृदय गति रुके से देहांत हो गलक। शहर से सटे हुए गुलमा चाय बागान में मिश्रा जी का जन्म हुए रहे। माता पिता चाय बागान कर श्रमिक रहले और चाय बागान में जन्म लेकर कारण से वो ब्राह्मण पंडित जी है के भी चाय बागान कर आदिवासी परिवार से बहुत नज़दीकी संबंध रहे और बहुत आदिवासी मन लेके सब आदिवासी कर संबंध में, सब आदिवासी कर विषय में पूरी जानकारी रखत रहें और आदिवासी मजदूर के आगे बढ़ाए के लिए, समस्या कर समाधान ले एकजुट करे के लिए बराबर अपन योगदान देवत रहें। मिश्रा जी के हमरे हार्दिक श्रद्धांजलि देवत ही और उकर परिवार, उकर बेटा प्रहलाद और नाती मन भी हिम्मत करके उनकर एखन जे वो नखें, ओकर लिए हिम्मत बढ़ाए के लिए हमरे ईश्वर से प्रार्थना करत ही। कैमरा और एडिटिंग लगिन नैन्सी के धन्यवाद। जय हिंद, जय आदिवासी।